क्रिशिका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगरसराय। डीजे कुंदन राज चीरी presented by Krishika। आगे घूमही गाँव में बाजार सब देखबैया हाथुन गे। आगे घूमही गाँव में बाजार सब देखबैया हाथुन गे। आ तोरा दुनु पैया के दीवाना हमर सब भैया हाथुन गे। आ तोरा दुनु पैया के दीवाना हमर सब भैया हाथुन गे। आगे घूमही गाँव में बाजार सब देखबैया हाथुन गे। आगे घूमही गाँव में बाजार सब देखबैया हाथुन गे। आ तोरा दुनु पैया के दीवाना हमर सब भैया हाथुन गे। आ तोरा दुनु पैया के दीवाना हमर सब भैया हाथुन गे। डीजे कुंदन राज चीरी पढ़े जाबा जाही छौरी कोचिंग क्लास गे। लइकन के देखी देखी होबौ नहीं बर्दाश्त गे। पढ़े जाबा जाही छौरी कोचिंग क्लास गे। लइकन के देखी देखी होबौ नहीं बर्दाश्त गे। आगे आगे नाथ न पीछे कोई रोकबैया हाथ न गे। आगे आगे नाथ न पीछे कोई रोकबैया हाथ न गे। आ तोरा दुनु पैया के दीवाना हमर सब भैया हाथ न गे। आ तोरा दुनु पैया के दीवाना हमर सब भैया हाथ न गे। डीजे कुंदन राज चीरी मानिल न बात छौरी करना जबरदस्ती गे। चलो ही हिला के हिली जाहे पूरा बसती गे। मानिल न बात छौरी करना जबरदस्ती गे। चलो ही हिला के हिली जाहे पूरा बसती गे। आगे चढ़ल जवानी के पानी सब झरबैया हाथुन गे। आगे चढ़ल जवानी के पानी सब झरबैया हाथुन गे। आ तोरा दुनु पैया के दीवाना हमर सब भैया हाथुन गे। आ तोरा दुनु पैया के दीवाना हमर सब भैया हाथुन गे। डीजे कुंदन राज चीरी क्रिशिका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगरसराय। हे गे राहुल दीवाना छौरी कहौ सच बात गे। कोरा में सता के नहता का तले तो दात गे। हे गे छौरी राहुल दीवाना छौरी कहौ सच बात गे। कोरा में दबा के नहता का तले तो दात गे। सोनुआ राजवा मनुआ सब चुसबैया हाथुन गे। आगे राई तर अर्जुनवा सब चुसबैया हाथुन गे। आ तोरा दुनु पैया के दीवाना हमर सब भैया हाथुन गे। आ तोरा दुनु पैया के दीवाना हमर सब भैया हाथुन गे। क्रिशिका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगरसराय।